हुडी आतेर नायक कारभारी, सरपंच, पटल्या, आसामी नागरिक, लहानथोर मंडळ, महिला मंडळ। सज्जनो, जत कारण रच वत कार्य रच, जत कार्य रच वत कारण रच। आज जाधव परिवारे माईती आणि हुडी तांडेरे माईती एक आत्मा चली गयो, आत्मान पुनरुपी जन्म मळणे करता तेरवीरो प्रोग्राम। साधु संत केन चले गे, मट्टी का पुतला मट्टी में मिल जाए, फिर नजर ना आए। आज बापू चलो गो करन आपण जायवाळ छेई करन छेनी वात। सेज जायवाळ छा, पण टाइमे टाइमे। मनक्यान वाटेच दन निकळरोच, दन डुबरोच, दन निकळरोच, दन डुबरोच, दन निकळरोई कोनी, दन डुबरोई कोनी। ई मनक्यार पुरो आयुष्य वास्ता छ, फक्त आयुष्य वास्ता। पुरो पृथ्वी खेळ छ। म काई मोटो भजन्या छेनी। भगवंतेन एकच प्रार्थना करू, देवा परमेश्वरा, जे तारकन मार नाना आये छेन पुनरुपी जन्म द, आवळे गोळेम द, अतराच केताणी चालू विषयेन सुरुवात करू छु। आत कविजन देखेर काम छेनी, येर नाम हुडी छ बीरो। हा। येर नाम हुडी। हुडी। हा वा। पवन महाराज। हा। भिका महाराज। वा वा। कई भजन्या बोलगे इंदल महाराज। हा। कई सगत आज भजन्या। हावनी। तो आपण बारक्या छे, इचूर काई चालेवाळ छ। काई होई। हा? हा। झोके झोकेती चल जावा। वा वा। हा? हा। बीरो? हा। साधु संत के दिने। काय? यासाठी केला होता अट्टाहास। हा। शेवटचा दिवस गोड व्हावा। गोड करे वास्ता आयचा, आज गोडच वचा आता तमार हात। वा रे वा। हा, हा। हा। तमार हुडीम भजन कोनी ये। वा रे वा। आज वसो भजन वचा आता। हा। सेवालाल भगवान की जय। जेतालाल महाराज की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। मान ज्ञानेश्वर महाराज की जय। देव दिले वसंतराव नाईक की जय। सगुण माऊली गजरा। हाक मारू मारी माऊली। आग बडरी जरुरी मारे आले। ए बोरावाळी माऊली। ओ माणूस ज्ञान देवाय। सरस्वती माऊली। जन्म देताणी दुनिया बताई रे। पोसेवाळे माऊली। तिन्ही बेन बाळ बळाई रे। चराचर वसेवाळ आदिमाशक्ती। वा रे वा। बीरो। हा वा। बंजारार कुलदेवता संत सेवादास महाराज। हा। भाटार नगारा, पानेर थाळी, काकरीर झांज वजान चलो गो। वा। करताणी भजन। हा। करताणी भजन। तोन तो आबेतीच गर्मी फुटगी। हा। हा? हवा। रात तो बकम बाकी छ रे। बकम छ। हा, हा। हा। हिम्मत पकडन बोल फक्त। हावनी। काई? हा। हिम्मत पकडन बोले रो। वा, वा। फक्त चमक मत। हा, हा। हा? चमकुनी रे। आता कई भजन्या खागे छे लोक। हावनी। मन मालम छ। हा, तोनच काय रे काय। हाव। हा। ये दे बेटे जण ये। वा रे वा। कई भजन्या खागे। हा। तरी अंता लागो कोनी हुडीर। वा रे वा। पण आज तर लावूच ये हुडीरो मग। वा वा। हाव। हा? आज तळाव छ। वर सारू तोन बलायच। तळे सारूच बलायच तोन आज। प्रेम्या भेनोर केळो जरा। हावा। महाराज तोन एक जण तरी बलाईच। वा रे वा। तार वत कस कडाईच। वा वा। वरच वास्ता बलायच। हावनी। सेवाभाया हानू कोनी भजन बोलगो बीरो। वा रे वा। तेरा कोटि पाप कट जाए। भजन कर एक घडी रे। पण घडी कुणस रे? हा, कुणस घडी छ? विदे बरर घडी। आहा। हाते बरर घडी। छेनी। आपण घडीच कोनी कळरी। वा रे वा। हा? हा, तो कना पाप कटेवाळो छ? कटच? आहा। अरे कटेनी रे। हा। ए बीरो, वा। सेवाभायान ऊच वात केरो छू। काय? ए सेवाभाया। हा वा। ए तप समाज माझो। वा, वा। आणि समाजेर हा, घोळ काढजो। या भजने बदल सोमला दगडू राठोड समदे 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हा। कत सुतोजी, कत सुतोजी बाया बिना हो। हा। कदा बेना ए तारे तांडोरा हो। कत सुतोजी, कत सुतोजी, कत सुतोजी बाया बिना गो। कदा बेना रे तारे तांडोरा, कदा बेना रे तारे तांडोरा। कत सुतोजी, कत सुतोजी बाया बिना हो। कदा बेना ए तारे तांडोरा हो। कत सुतोजी, कत सुतोजी बाया बिना हो। कदा बेना ए तारे तांडोरा। सुतोजी बाया बिना गो, कदा बेना रे तारे तांडोरा, कदा बेना रे तारे तांडोरा। ओ, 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 आ, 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 11 वर्षेर उमरेर माई, बापेर लकडी लिदो हात माई रे। बापेरी लकडी लिदो हात माई रे, बापेरी लकडी लिदो हात माई रे। 11 वर्षेर उमरेर माई, बापेर लकडी लिदो हात माई रे। बापेरी लकडी लिदो हात माई रे, बापेरी लकडी लिदो हात माई रे। जंगलेर माई, जंगले माई बचाव माया मो। कसा बेना रे तारे तांडोरा हो। ए! कत सुतोजी, कत सुतोजी, कत सुतोजी बाया बिना गो। कदा बेना रे तारे तांडोरा, कदा बेना रे तारे तांडोरा। ए सख्या पंचा सोबतेर माई, ढोर चराय भाया सरसी खोळा माई रे। चराय भाया सरसी खोळा माई रे, ढोर चराय भाया सरसी खोळा माई रे। सख्या पंचा सोबतेर माई, ढोर चराय भाया सरसी खोळा माई रे। चराय भाया सरसी खोळा माई रे, ढोर चराय भाया सरसी खोळा माई रे। पराना गोर, पराना गोर पाळी रा तांडोगा। कसा बेना ए तारे तांडोरा हो। कत सुतोजी, कत सुतोजी, कत सुतोजी बाया बिना गो। कदा बेना रे तारे तांडोरा, कदा बेना रे तारे तांडोरा। हो, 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 हो। सख्या पंत्या सोबतेर माई, ढोर चराय भाया सरसी खोळा माई रे। ए ढोर चराय भाया सरसी खोळा माई रे, ढोर चराय भाया सरसी खोळा माई रे। मु राऊ केगो, मु राऊ केगो भाया तारा गो। कसा बेना रे तारे तांडोरा हो। कत सुतोजी, कत सुतोजी बाया बिना गो, कदा बेना रे तारे तांडोरा, कदा बेना रे तारे तांडोरा। पारी छोरीर एतडू मरगो तो, सेवाभाया जीवतो किदो रे। भाया जीवतो किदो रे, सेवाभाया जीवतो किदो रे। मु राऊ केगो, मु राऊ केगो भाया तारा गो। तारे तांडोरा हो। ए! कत सुतोजी, कत सुतोजी, कत सुतोजी बाया बिना गो। कदा बेना रे तारे तांडोरा, कदा बेना रे तारे तांडोरा। सेवा भायान नमन कीदे पीरो। अरे वा। साधु संत के दिने। हा। बाबो, हा। पीरो, धन्यवाद रे तो कनाई बी। हा। जताळ सेवा भायान नमन करानी, वा। वताळ भजन सिद्धीन जायनी। जायनी, ऊच कोनी। हा, वा। संत के दिने, श्री गणेशाय नमः। वा, वा। काई के दिने? हा, श्री गणेशाय ए नमः। गण्या, हा। वा रे वा। संत के दिने पीरो, म कोनी करो। हा। ओम नमो ज्याद्या वेद प्रतिपाद्या, जय जय सवाद्या आत्मारूपा। शाबास। देवा तुझी गणेशु, सकळ मती प्रकाशु, अवघे निवर्ती दासु, अवतारी जोजी। वा। ए गणेशा, हा। जताळ सेवा भायान नमन कराचा, वा। वसो तोन नमन करेसे गाडी हमार। हा, धकेनी। आंग धकेवाळ छेनी। छेनी, ए गण्या, हा। हा। मुई सेवाच कीदो पीरो। वा रे वा। सेवा भाया। हा, सेवाच कीदो। केर सेवा कीदो? याडी बापेर सेवा कीदो। सेवा केर कीदो? गौधनेर सेवा कीदो। सेवा केर कीदो? समाजेर सेवा कीदो। अन आपण? आपणी सेवा करेचा। केर? समाजेरच। कु काई? हावनी। अतरा पब्लिक कसे नाही? सार रातेर बरकारेचा, सार रातेर। हा, रातभरेर बरकारेचा। पण बरकारेचा केर वास्ता? पिसा वास्ता। अतरा बरकाणो काई करच? पिसा वास्ता बरकारे कोनी। हा। लोक आज हुडीवाळ मांगरेच। वा रे वा। येंदून देर सापळे कने। हा, रातभरेम देर छ। हा? हा वा। पण वो काई आवडा नकामेर कोनी। हा। का? का? येंदूर कन गच भरोच। वा, वा। येंदूर कन? हा, गच भरोच। पण कहा? हा। कार्यापर बलाणू लागच, भजन्या करन ये हुडीवाळा बलावच। वा, वा। ये आपणेती काई हुशार छ। हा। तार काई कोनी बिगडो? काई छेनी। हा, पीरो, हा। करन साधु संत के दिने, काई? बाबो, हा। ए गण्या, हा, जताळ तू आयस नी, वताळ, हा। झोक जमेवाळ। छेनी। जमच काई? हा। चाल गणी ओ। चाल, चाल। चाल गणी ओ। तोन आणू लागो दाप, ई कार्य तोन निभाळो दाप। सारी भजन्याच केते आरे जाप। हा। श्री गणेशाय नमः। वा रे वा। श्री गणेशाय नमः। हा। का? का? महादेव शिकारीन गो कच? वा। पार्वती आंघोळी करी नाकी कच? हा वा। वर मेलर जाऊन गणपती बणा नाकी कच बापू। वा, वा। आणि उजगोन बार हुबार दिनी कच। हा। महादेव जान काट नाको कच, आवडी मुंडी काट्यान नकामो र काई? हा। हा? को? पछ मुंडी काई, काई बारकीस र काई? हा, हा। मनक्यार मुंडी नानकीस रच? हा, रे नी। नानकीस रच? हा। भली छान मुंडी। हा। कती जान पडी छेनी। वा रे वा। हा, वोन हाती लार बेसारो कच। देख, देख। हा? हा। हातीर। पछ वो मुंडी केर कन चली गी? हा, वो कत छ मुंडी? हा? कत छ मुंडी? वो मुंडी तो के वास्ता? आज तीन भजन्या, आज तमारा तीन भजन्या। वा, वा, वा। काई? तीन भजन्या। मुंडी देखे वास्ता मुंडी। हा। केर मुंडी? हा, गणपतीर मुंडी। गणपतीर मुंडी। वा। गण्या तो बकमच छ। छ, छ। ए भिया। हाव। गण्या? बकम छ। बकम छ। हाव। मार नामे गण्या छ। तार नामे गण्या छ। अन उई? हा, उई गण्या छ। पण वो गण्या मन मार माई कतरा फरक छ। हा। पिरो? हाव। सेवा भाया मेलेरो। सेवा भाया मेलेरो। गणपती? उई मेलेरो। अन तून म? आपणही मेलेरो छा। पण फरक कत पडगो? कत पडो? कत पडो फरक? फरक देखाव माई फरक। हा। कर ये भजने बदल धर्मा लालसिंग पवार, ए मार काका समुती 11 रुपया सप्रेम, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरू। चाल गणी। रे वा। याडी बापेरच। याडी बापेरच। केर? याडी बापेरच। अन तुन म जर सेवा कररे या। हा, तो याडी आणि बापेरच। संत केती न म कोनी केरो। काई? माय बाप केवळ काशी न जावे तीर्थासी, काळाच्या ओढी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप. म्हणजे छडावच कुण रे? हा, याडी आणि बाप। याडी आणि बाप। जर आज जर भजन बोलरे ह्या, हा। केर भरोसे बोलरो छी रे? याडी बापेरच भरोसे। आताणू जर आहेस तो केर भरोसे? हा, याडीरच भरोसे। केर भरोसे? याडी बापेर भरोसे। ये जर सांभळरे हे, हा। तर केर भरोसे सांभळरे छो? याडी बापेर भरोसे। हा, याडी बापच न रे तो एक तीत रेवाळ रे। दयाराम चोकला जाधव, माजी सरपंच, ओर समुद 51 रुपया सभेर भेट। धन्यवाद, धन्यवाद। दत्ता परसराम जाधव, ये बापुरो वचेट छोरा, ओर समुदी 51 रुपया सभेर भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात पिरो करतानी याडी बापे ध्यान रखाडो, फक्त याडी बापे। वा रे वा। साहेबराव कनीराम राठोड, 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 भाटुंबा, ए डोकरा बापुरो जमाई, ओर समुदी 51 रुपया सभेर भेट। धन्यवाद, धन्यवाद। हा, पिरो, हा। काई केरो छू म? काई? फक्त याडी बापे ध्यान रखाडो। याडी बापे। भजन सांभळेर जरूरत छेनी। गरज छेनी। हुडी मुक्काना बला भरार काम छेनी। हा। काई काम? काईच काम छेनी। पण आपण? हा। हा, हा। वा, वा। हानु जमरो कोनी आपणेन। हा। सेवा करो सेवा, संत के दिने, सेवा हीच भक्ती। भक्ती। सेवा। काई जरूरत छे? काईच गरज छेनी। हा? हा, हा। गरजच छेनी अतरा। हा। पण आपण सेवा कना कररे छा? कना? तेरवी 50 हजारेर करना क्या, 50 हजारेर तेरवी। वा रे वा। पण याडी बापेन 100 रुपयार सुई कोनी दराया। हा। काई आपण भक्ती छा? वा रे वा। काई भजन सांभळेवाळ छा? काई सेवा छा? कना समाजेन सदारेवाळ छा? हा। ए बीरू, वा वा। हानुती येईनी रे। हा। गणेश महाराजेर सेवा। वा रे वा। गणेश महाराजेर सेवा एक नंबर। कुकई? हा, तार सेवा एक नंबर। कुकई? हा, से महाराजेपेक्षा सेवा भारी। तारू न्याग रोहिदास बाळ फिकोच। अतरी सेवा तार कठोर। सेवा सेवा माई 7 वर्ष घेऊन सेवा कर करन हारगो बिचारो। मुंबला नाही सुकारोच। पण तरी सेवा फिटी कोनी छे ओन। म्हणजे? हा, अतरी सेवा तार भयानक। ए बीरू, हा। मार सेवा छ क न छ, हा। ऊ मार याडी बापेन मालम। हावनी। हा? हा। पण म फक्त केवाळो छू। छू रे, हा। छू। वा, वा। करतानी केर छ बाबो, हा। साधू संत केन म कोनी केरो हो। नाही। याडी बाप केन कळच। हा। याडी मारी दयार सागर, कना पीटा याडी तारो उपकार। बापू मारो दयार सागर, कना पीटा बापू तारो उपकार। मळच काई रे। मळच काई रे, याडी बापे तारी बापे। मळेनी दुनिया मा, मारे बापे तारी बापे। मळेनी दुनिया मा। हा। विठ्ठल रूपसिंग जाधव, ओर समुदी 21 रुपया सभेर भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हा। मळच काई रे, मळच काई रे, याडी बापे सरीको प्रेम। मळेनी दुनिया मा, मारे बापे सरीको प्रेम। मळेनी दुनिया मा। मळच बीरू। मळेनी ना। याडी बापे सरीको प्रेम। हा। कोईच करेनी रे। हावा। आवडा। एवढा दया छ आपण। वा। पण आपण उपकार भूल जारे छा भेने, उपकार भूल जारे छा। भूल जारे छा रे। हा, वा। पण उपकार वास्ता। हा। आज तमारा तीन भजन्या आयच, तीन भजन्या। वा रे वा। तीन भजन्या। कशेन? हा। पिरो? हाव। तीन माछळी छ, तीन माछळी तमारा, तीन माछळी। हा, तीन माछळी आहे तमारा। कुणस, कुणस? हा, एक शिपीनस। एक शिपीनस। एक कतला छ आणि एक देंडा छ। देंडा कोण? तू। ए। हा। म्हणजे? हाव नी। तो केरमा इंडा छ? काई शिपीनसेम छ, का काई कतलाम छ, का काई देंडाम छ? अब रातभरेम कळ जावशेन। हा। मग तू मोपर का लाईची? तो पर फोन लाव काय, दुसरे लाव काय? म्हणजे? हा। ए बिरो, वा। सारा रातेर हानूच घोळ करतो हिंडीची। हा, हा। मळच काई रे, मळच काई रे, हरी बाबे सारी गोराबे। मारे दुनिया में, मारे बाबे सारी गोराबे। मारे दुनिया में। 9 महिना 9 दन पेटे मा वगाई, नाडी नाडीरो तोन दूध पेराई। वा, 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 वा। 9 महिना 9 दन पेटे मा वगाई, नाडी नाडीरो तोन दूध पेराई। ओर जबूत माया कळत काई रे, कळत काई रे, याडी बाबे सारी गोराबे। मारेरी दुनिया में, मारे बाबे सारी गोराबे। मारेरी दुनिया में। 9 महिना 9 दन पेटे वगाई। वा, वा। नाडी नाडीरो तोन दूध पेराई। हा। ओर जबूत माया कळत काई रे, कळत काई रे, याडी बाबे सारी गोरा प्रेम। मारेरी दुनिया मा, मारे बाबे सारी गो प्रेम। मारेरी दुनिया मा। मळो पिरो, हा। 9 महिना 9 दन पेटे वगान ताणी, हा। आपण आज याडी बाप कोटाम छ। छ, छ। काई केर याडी बाप साटाम छ। हा वा। अन बेटा बोडी? हा, घर सिलापेम छ। सिलापेम छ। हा बरी। जमरो छ। हा। जमेनी रे। हा। अन जमेवाळ छेनी। छेनी। हा। नानक्याती तोन भिया मोटो बणाई। हा, हा। आंगळी पकडेन भिया दुनिया वताई। बोल, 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 हा। नानक्याती तोन भिया मोटो बणाई। हानो, हानो। ए, आंगळी पकडेन भिया दुनिया वताई। हा। ओर जबूत माया कळत काई रे, कळत काई रे, याडी बाबे सारी गोराबे। हा। मारेरी दुनिया में, मारे बाबे सारी गोराबे। मारेरी दुनिया में। चंदू कनीराम जाधव वर समुदी 21 रुपया सप्रेमेर धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल भगवान की जय। जेतालाल महाराज की जय। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय गोर, जय बंजारा, जय बंजारा, जय नाईक साहेब।